बिन कोई ना पढ़े। जद बंदेआ तैनू आया बुढ़ापा, जद बंदेआ तैनू आया बुढ़ापा। जद बंदेआ तैनू आया बुढ़ापा, जद बंदेआ तैनू आया बुढ़ापा। इस जिंदड़ी नू पिया स्यापा, इस जिंदड़ी नू पिया स्यापा। इस जिंदड़ी नू पिया स्यापा, इस जिंदड़ी नू पिया स्यापा। किंज भवसागर तू तरे, किंज भवसागर तू तरे, तेरी उंगली प्यारेआ वे, कुरान दे बिन कोई ना पढ़े। उंगली प्यारेआ वे, कुरान दे बिन कोई ना पढ़े। तेरी उंगली, तेरी उंगली, तेरी उंगली, तेरी उंगली प्यारेआ वे, कुरान दे बिन कोई ना पढ़े। उंगली प्यारेआ वे, कुरान दे बिन कोई ना पढ़े। तेरी उंगली प्यारेआ वे, कुरान दे बिन कोई ना पढ़े। तेरी उंगली प्यारेआ वे, कुरान दे बिन कोई ना पढ़े। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। ओम नारायण श्री राधे हरि ओम। हरि ओम नारायण श्री राधे हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री गुरुवे नमः। श्री मातृपितृ चरण कमलेभ्यो नमः। श्री सद्गुरु देवाय नमः। बालकृष्ण लाल की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। सयोनी साडा दिल लै गया, सयोनी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सयोनी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सयोनी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सयोनी साडा दिल लै गया, लै गया कुंडलां वाला। लै गया, लै गया, लै गया, लै गया, लै गया हारां वाला। लै गया, लै गया, लै गया, लै गया, लै गया कुंडलां वाला। ते ओह् नी साढ़ा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला, स्हेई ओह् नी साढ़ा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। श्री राधे, हरि बोल। जय हो। मिट्ठी मिट्ठी बंसरी दी तान सुना के, दिक्ख दिक्ख नैनां दे तीर चला के। मिट्ठी मिट्ठी बंसरी दी तान सुना के, दिक्ख दिक्ख नैनां दे तीर चला के। स्हेई ओह् नी कैसा जादू पा गेआ, पा गेआ राधां वाला। स्हेई ओह् नी कैसा जादू पा गेआ, पा गेआ हारां वाला। श्री राधे, हरि बोल। सोह्नी सोह्नी कमली नूं मोढे ते रख के, माता यशोदा घर अलख जगा के। तो मैं सना दा हा कि अज्ज भगवान दे सुंदर यज्ञ दी पूर्ण आहुति, यानी अज्ज भगवान दे इस यज्ञ गी विश्राम दित्ता। यज्ञ और भगवान दी कथा कदी खत्म नहीं होंदी। बड़े ही तरीके दे नाल बैठना, बड़ी व्यवस्था दे नाल बैठना, ऐसी व्यवस्था दे नाल बैठना कि अगले बंदे गी किसी प्रकार दी तकलीफ नहीं होई सुनने दे विच। मैं सना दा हा कि भगवान दी कथा और भगवान दे यज्ञ कदी खत्म नहीं होंदे, इसी सदैव विश्राम दित्ता जंदा। परमात्मा गी अरदास कीती जंदी, "परमात्मा, तू ते पूर्ण परमात्मा ऐ, ते असें पूरा तेरा कम्म ते कदी करी नहीं सकदे, इसलिए बस असें हत्थ जोड़ियै इ'यो मंगी सकने कि परमात्मा, तेरी कथा और तेरे यज्ञ गी इत्थै विराम दिन्ने आं।" भगवान दी कथा गी हमेशा विराम दित्ता जंदा, क्योंकि हरि अनंत, हरि कथा अनंता। जियां परमात्मा अनंत ऐ, उदे नां अनंत ऐ। हरि के हजार नाम, लाख नाम कृष्ण के, करोड़ नाम माधो के, पद्म नाम विष्णु के। ए शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे, हरि बोल। ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਦੇਖੇ ਤੇਰੇ ਪਿਓ, ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਦੇਖੇ ਤੇਰੇ ਪਿਓ, ਸਭ ਦੇ ਇੱਕ ਨੇ ਤੇਰੇ ਦੋ, ਸਭ ਦੇ ਇੱਕ ਨੇ ਤੇਰੇ ਦੋ। ਨੀ ਤੇਰੀ ਓਏ ਓਏ ਓਏ, ਨੀ ਸਾਡੀ ਵਾਹ ਵਾਹ ਵਾਹ। ਨੀ ਤੇਰੀ ਓਏ ਓਏ ਓਏ, ਨੀ ਸਾਡੀ ਵਾਹ ਵਾਹ ਵਾਹ। ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ, ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਲੀ ਖੇਲਣ ਆਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ। ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਲੀ ਖੇਲਣ ਆਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ। ਨੀ ਅੱਧੀਆਂ ਗੋਰੀਆਂ ਨੇ, ਅੱਧੀਆਂ ਕਾਲੀਆਂ ਨੇ। ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ, ਕਰਮਾਂ ਵਾਲੀਆਂ ਨੇ। ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ, ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਲੀ ਖੇਲਣ ਆਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ। ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਲੀ ਖੇਲਣ ਆਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ। श्री राधे, हरि बोल। जय हो। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए भगवान का ध्यान करें। ਸ਼ਾਮਾਂ ਦੇਖੀ ਤੇਰੀ ਭੂਆ, ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਦੇਖੀ ਤੇਰੀ ਭੂਆ, ਜੀ ਦਾ ਕਰਨਾ ਕੋਈ ਦੂਆ, ਜੀ ਦਾ ਕਰਨਾ ਕੋਈ ਦੂਆ। ਨੀ ਤੇਰੀ ਓਏ ਓਏ ਓਏ, ਤੇ ਸਾਡੀ ਵਾਹ ਵਾਹ ਵਾਹ। भाई, ਅੱਜ विश्राम दिवस है। मेरे कोलों भी गान नहीं होआ दा, क्योंकि होई सकदा तुसीं इत्थै सवेरे दा कुछ खाद्धे दा भी होवे, मैं सवेरे दा कुछ खाद्धे दा भी नहीं, पर फिर भी आज्ञा दा पालन करा ने, क्योंकि अज्ज विश्राम दिवस आखे दा ते सारेआं दी रड़क कड्ढनी ऐ बाहर, क्योंकि जेह्ड़े इन्ने दिन दे नच्चे दे नहीं, सारेआं गी नचाना। मेरे कोलों गान नहीं होआ दा, मैं फिर भी गा ना। पर तुसीं ते बई किलो किलो भत्त गी रज्ज भी लाए दा ऐ, हैं? लाए दा ना? अट्ठ अट्ठ फुलके भी खाद्धे दे, कन्नै कद्दू दी सब्जी भी खाद्धी दी ऐ, खाद्धी दी ऐ ना? ते फिर भगवान दे सामने नृत्य सेवा करने च कैह्दी शर्म ऐ? अपने अपने आसन उप्पर सारे खड़े होइयै भगवान दे नां दे विच बड़ी मस्ती च झूमदे होए नृत्य सेवा ऐ। नच्चना संसार च ऐ, लेकिन नृत्य शब्द जिस समय आंदा, ओह् परमात्मा दी सेवा वास्ते आई जंदा। ते अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होवो। दिक्खो, गोडे कम्म करा दे कि नेईं करा दे? करदे आ सारेआं दे, पर जे डीजे लग्गे दे होन तां। तेरी ओए ओए ओए, नी साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए, नी साडी वाह वाह वाह। ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ, ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਲੀ ਖੇਲਣ ਆਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ। ਨੀ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਲੀ ਖੇਲਣ ਆਈਆਂ ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ। ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ, ਦੇਵਣ ਗਾਲੀਆਂ ਨੇ। ਤੇਰੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਨੇ, ਕਰਮਾਂ ਵਾਲੀਆਂ ਨੇ। ਸ਼ਾਮਾਂ होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। बड़ी मस्ती में झूमते हुए गाते हुए श्री राधे, हरि बोल। शामां देखी तेरी भैन, शामां देखी तेरी भैन, जिदे अर्जुन दे नल नैन, जिदे अर्जुन दे नल नैन, की तेरी ओए ओए ओए, की साडी वाह वाह वाह, की तेरी ओए ओए ओए, की साडी वाह वाह वाह, की शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। शामां देखिया मित्र सुदामा, की शामां वेखिया मित्र सुदामा, की जिदा फट्टे दा पजामा, की जिदा फट्टे दा पजामा, की तेरी ओए ओए ओए, की साडी वाह वाह वाह, की तेरी ओए ओए ओए, की साडी वाह वाह वाह, की शामां, की शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे, हरि बोल, जय हो, वाह, जय हो। श्री राधे। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। की शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे, जय हो। मस्ती में झूमते हुए बड़े भाव से श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। ओ मना चल वृंदावन चलिए। जेह्ड़े जेह्ड़े वृंदावन जाना चांह्दे, दिक्खो, वृंदावन जाना होऐ ना, टिकट लगदी ऐ, टिकट लगदी ऐ ना, पर इत्थै कोई टिकट नेईं ऐ। इत्थै बस अक्खां बंद करनियां ते मस्ती च झूमना, बस जाइयै बरसाना पुज्जी जाना ऐ। ओ मना चल वृंदावन चलिए, कि मना चल वृंदावन चलिए, जित्थे रैंह्दे ने सांवल शाह, ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। कि जित्थे ना कोई माई ना बाप ऐ, कि जित्थे ना कोई माई ना बाप ऐ, जित्थे ना कोई भैन भरा, ओ जित्थे ना कोई भैन भरा, ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। नी मना चल वृंदावन चलिए। हरि बोल श्री राधे, जय हो। हरि बोल श्री राधे। ओ जित्थे यमुना बी ठाठां मारदी, कि जित्थे यमुना बी ठाठां मारदी, तू भी रज रज गोते ला। मना रज रज डुब्बियां ला। मना रज रज डुब्बियां ला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। नी मना चल वृंदावन चलिए। हरि बोल श्री राधे, जय हो। जित्थे मोर ने पैलां पावदे, कि जित्थे मोर ने पैलां पावदे, गौआं चरदियां हरा हरा घाऽ, गौआं चरदियां हरा हरा घाऽ। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल श्री राधे। जय हो। जित्थे संत समाधियां लांदे, जित्थे संत समाधियां लांदे, वाले जपदे किशोरी जी दा नाम। नाले जपदे श्री राधा जी दा नाम। मना मन नू मस्त बना। कि मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। कि मना चल वृंदावन चलिए। हरि बोल प्यारे। बालकृष्ण लाल की जय। तो व्यवस्था कर्मचारियों से अनुरोध है कि एक टाट की व्यवस्था और कर दें, क्योंकि संगत जो वो नीचे बैठ रही है। व्यवस्था कर्मचारियां की अनुरोध है कि इक टाट दी व्यवस्था और करी ओड़ो, क्योंकि संगत जेह्ड़ी ऐ उ'नेंगी बैठने च तकलीफ होआ दी। और बड़े प्रेम दे नाल भगवान दा सत्संग जेह्ड़ा ओह् सुनो। तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी, तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी, तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी मटकिया भर लैन दे। तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी मटकिया भर लैन दे। मटकिया भर लैन दे, मटकिया भर लैन दे। मटकिया भर लैन दे, मटकिया भर लैन दे। तेरी यमुना ते मुक नहीं ओ जानी, तेरी यमुना ते मुक नहीं ओ जानी, मटकिया भर लैन दे। तेरी मटकी दा मिट्ठा मिट्ठा पानी मटकिया भर लैन दे। हरि बोल श्री राधे। श्री राधे। जय हो। घरों तां आई शाम पानी दे बहाने, घरों तां आई शाम पानी दे बहाने। अग्गे दिक्खे तेरे नैन मस्ताने, अग्गे दिक्खे तेरे नैन मस्ताने। फिर मेरी चाल हो गई मस्तानी, मेरी चाल हो गई मस्तानी, मटकिया भर लैन दे। तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी मटकिया भर लैन दे। हरि बोल श्री राधे। जय हो। ऐसा, गोपी चलदी कि'यां ऐ? गोपी ने कि'यां मटके फड़े दे होंदे? इक मटका गोपी ने इद्धर लेदा, इक मटका उप्पर, इक मटका ओह्दे उप्पर, इक मटका ओह्दे उप्पर, और उप्पर झारी रक्खी दी। मटके ते मटका, मटके ते झारी। मटके ते मटका, मटके ते झारी। मुरली दी तान कलेजे विच मारी। मुरली दी तान कलेजे विच मारी। मटके ते मटका, मटके ते झारी। मुरली दी तान कलेजे विच मारी। फिर मैं हो गई हाँ दीवानी, फिर मैं हो गई हाँ दीवानी, मटकिया भर लैंदे। फिर मैं हो गई हाँ दीवानी, मटकिया भर लैंदे। श्री राधे हरि बोल, जय हो। हरि बोल, श्री राधे, जय हो। मखना दे नाल तैनू पालेआ ए तैनू, मखना दे नाल असां पालेआ ए तैनू। अपना आप संभालेआ ए तैनू। मखना दे नाल असां पालेआ ए तैनू। अपना आप संभालेआ ए तैनू। हुण मैनू दिखावे जवानी, हुण मैनू दिखावे जवानी, मटकिया भर लैंदे। मेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी, मटकिया भर लैंदे। हरि बोल श्री राधे। तो अज्ज असें इस सत्संग गी भी विराम देआ ने और असें अज्ज इस कथा गी भी और इस यज्ञ गी भी विराम देआ ने। तुहानू मंदा लग्गा दा कि नेईं लग्गा दा, पर मिगी ते मंदा लग्गा दा, क्योंकि बड़ी सुंदर भगवान दी पवित्र पूजा होंदी ही। बधाई कि'यां से माता, जि'यां तुहानू चाऽ ऐ ना, इ'यां अग्गें लोक बैठे दे होंदे बेचारे चाऽ लेइयै। जित्थों एह् परसों सप्ताह बैठना, ओह् बंदे अज्ज सवेरे आए दे हे। आखन लगे, "महाराज, तुसें कल शामी बेल्ले आई जाना।" महाराज आखन लगे, "इत्थों निकलगा ते आगा ना, इत्थों जे मिगी निकलन देनगे ते मैं आगा।" बस परमात्मा अग्गें अरदास करनी ही, प्रभु, अपने चरणां दी प्रीति बनाई रक्खेआं। लोक आखदे कि मन लग्गे दा हा, हून एह्दे बाद च असें केह् करगे, केह् करना एह्दे बाद च? असली कम्म ते भगवान दी कथा सत्संग दे बाद शुरू होंदा। जेह्ड़ा राम नाम तुस लोक इत्थों झोली च पाइयै गेदे ओ ना, उस राम नाम गी तुसीं हुन घर जाइयै जपना। बड़े प्रेम कन्नै जो राम नाम इत्थै सुनेआ, उस राम नाम गी जपना बड़े प्रेम दे नाल, बड़े भाव दे नाल। एक मेरे श्याम के बिना, एक मेरे श्याम के बिना सारी दुनिया बेगानी है। ये दुनिया वाले क्या जाने, ये दुनिया वाले क्या जाने, मेरी प्रीत पुरानी है। दुनिया वाले क्या जाने, मेरी प्रीत पुरानी है। हरि बोल, श्री राधे। दिल साडा लै ही गया, राधा वाला सांवरिया। दिल साडा लै ही गया, हारां वाला सांवरिया। ओदा भी कसूर कोई ना, जी ओदा भी कसूर कोई ना, ओदी रीत पुरानी है। ओदा भी कसूर कोई ना, ओदी रीत पुरानी है। श्री राधे, हरि बोल। दिल मेरा जख्मी होया सा। केह् आखा दे? मिगी गल्ल चेता आई इक, भगवान दी लीला गै मिगी चेता आई गांदे गांदे। जिस समें भगवान वृंदावन दी धरती छड्डियै लीला करने वास्ते मथुरा गे, ते गोपियां जेह्ड़ियां हन, उं'दे मां प्यो आखदे हे कि पागल होई गेदियां। ते सारे आखा दे कि इं'दा इलाज कराओ, कुतै मरी निं जान, कुतै मरी निं जान। ते गोपियां, बड़ा सुंदर एह् भाव गोपियां दा ऐ। गोपियां आखा दियां, दिल मेरा जख्मी होया, सारे कैंह्दे इलाज करा। मैं कहना रैह्न देओ जी, मैं कहना रैह्न देओ, मेरे श्याम दी निशानी है। मैं कहना रैह्न देओ, मेरे श्याम दी निशानी है। मिट्ठी मिट्ठी ताली की सेवा करते। जी, राधा रानी दी सखी आखा दियां, चित्रा सखी चंद्रावली गी आखा दी, चंद्रावली, तुगी पता श्याम सुंदर दा किहो जेहा रूप हा? राती श्याम सुंदर मेरे सपने च आए दे हे। मैं किहो जेहा उंदा रूप दिक्खेआ। कन्नै कन्नै गोपियां रोआ दियां, आखा दियां, बद्दल अल दिक्खियै आखदियां, हे श्याम सुंदर, परसों दी आखियै गेआ हा, बरसों बीतिये, तुगी साढ़ी चेता नहीं आंदा? तुगी साढ़ा चेता नहीं आंदा? लागे तुलसी माता लग्गी दी ही, तुलसी माता गी पुछदियां, हे तुलसी, तू ते श्याम सुंदर दी बड़ी प्यारी ऐ, तू सना, मेरा श्याम सुंदर कुत्थे गेआ? पीपल they बूटे गी आखदी, हे पीपल, सना मेरा श्याम सुंदर कुद्धर गेआ? यमुना महारानी गी आखा दियां, हे यमुने, तेरे ते ओह् प्रीतम हे, तू ते जन्म जन्मांतर दी उंदी ही। यमुना भी केह् करदी, जिस समय यमुना गी बिरह होंदा ते यमुना भी एकदम शांत होई जंदी, बगना बंद होई जंदी, बस इक जगह खड़ोई जंदी। सखियां पुछदियां, हे राधा रानी, तुसीं ते श्याम सुंदर दे प्राण ओ, तुआड़े बगैर ते कदम नहीं चलदे। ते राधा रानी गी ते पता हा कि ओह् लीला करने वास्ते आए दे ऐ। गोपियां आखा दियां, पता चंद्रावली, श्याम सुंदर दा किहो जेहा रूप हा? आखन लगी, सना हां जरा, भगवान दी मी कथा सना हां, श्याम सुंदर दा रूप किहो जेहा हा? ते चित्रा सखी चंद्रावली गी सना दी ऐ, केह् आखा दी ऐ? सिर सोना मुकट सोहे, हत्थ जोड़ी ऐ कंगना दी। सिर सोना मुकट सोहे, गल मोतियन दी माला ए। कि जी करे देखदा रवां, कि जी करे देखदा रवां, ओदी सूरत प्यारी ऐ। जी करे देखदा रवां, ओदी सूरत प्यारी ऐ। मां जिस समय कोठे पर कां बोलदे ना, ते मां रोंदी ऐ। यशोदा माता मोटे-मोटे अत्थरुआं कन्नै रोंदी ऐ। एह् श्याम सुंदर, एह् मेरे लाल, तू मिगी तां छड्डियै चली गेआ ना, मैं तुगी उखल कन्नै बंधदी ही, है ना? तू मिगी तां छड्डियै चली गेआ कि मैं तुगी उखला कन्नै बंधदी ही, मैं तेरे कन्न भी पुट्टी लैंदी ही, मैं तुगी सोटी कन्नै भी मारी लैंदी ही, मैं तुगी दाबा भी मारी लैंदी ही, तू तां मेरे कन्नै रुस्सियै चली गेआ ना। पुत्तर, तू मिगी आखियै गेआ हा, मां, मैं परसों आई जागा, पर परसों आखियै गेआ, आनियै दिक्ख अपनी मां दा हाल, तेरी मां अन्नी होई गेदी ऐ। हे कृष्ण, तेरी याद विच रोई रोई नंद बाबा अक्खां दे अन्ने होई गेदे ऐ। तू जिस वेले इस वृंदावन दी धरती विच हा, श्याम सुंदर, एह् धरती हरी भरी ही, लेकिन जि'यां तूं छड्डियै गेआ, इ'यां लगदा जि'यां कुसै ने जंगल फूकी ओड़े दा होंदा। कोठे ते कां बोले, सारे कैंह्दे तूं उड्ड जा रे। कोठे ते कां बोले, सारे कैंह्दे तूं उड्ड जा रे। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। राधे, हरि बोल। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। जी गुरु गुरु आखदी मैं गुरु वाली हो गई। सुन लो दुनिया वालेओ, मैं गुरु वाली हो गई। सुन लो दुनिया वालेओ, मैं गुरु वाली हो गई। मैनू चढ़ गया नाम वाला रंग संगतो, मैनू चढ़ गया। मैनू चढ़ गया नाम वाला रंग संगतो, मैनू चढ़ गया। हरि बोल श्री राधे, जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, जय हो। श्री राधे, हरि बोल, जय हो। जी जन्मां जन्मां दे सारे रोग मिटांदा ए। जी जन्मां जन्मां दे सारे रोग मिटांदा ए। जी पूजा पाठ करो गल नित समझांदा ए। जी पूजा पाठ करो गल नित समझांदा ए। मैनू चढ़ गया नाम वाला रंग संगतो, मैनू चढ़ गया। मैनू चढ़ गया नाम वाला रंग। कद तो मैनू चढ़ गया। ਨੀ ਮਿਲ ਗਈ ਟੋਈ ਜਦੋਂ ਦਰ ਉੱਤੇ ਆਏ ਸੀ। ਜੀ ਮਿਲ ਗਈ ਟੋਈ ਜਦੋਂ ਦਰ ਉੱਤੇ ਆਏ ਸੀ। ਕਿ ਹੋਈ ਕਿਰਪਾ ਗੁਰੂ ਮੰਤਰ ਜੋ ਪਾਏ ਸੀ। ਜੀ ਹੋਈ ਕਿਰਪਾ ਗੁਰੂ ਮੰਤਰ ਜੋ ਪਾਏ ਸੀ। ਸਾਨੂੰ ਨਾਮ ਵਾਲੇ ਰੰਗ ਵਿੱਚ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। ਸਾਨੂੰ ਨਾਮ ਵਾਲੇ ਰੰਗ ਵਿੱਚ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ ਨਾਮ ਵਾਲਾ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। हरि बोल श्री राधे। जय हो। मीठी मीठी ताली बजाते बड़े भाव से श्री राधे। ਜੀ ਅਸੀਂ ਸੇਵਾਦਾਰ, ਇਹ ਵੀ ਹੋਇਆ ਸਾਡਾ ਆਪਣਾ। ਜੀ ਅਸੀਂ ਸੇਵਾਦਾਰ, ਇਹ ਵੀ ਹੋਇਆ ਸਾਡਾ ਆਪਣਾ। ਜੀ ਅਸੀਂ ਸੇਵਾਦਾਰ, ਇਹ ਵੀ ਹੋਇਆ ਸਾਡਾ ਆਪਣਾ। ਜੀ ਵੇਖਿਆ ਏ ਸੱਚ, ਨਾ ਕੋਈ ਵੇਖਿਆ ਏ ਸੁਪਨਾ। ਜੀ ਵੇਖਿਆ ਏ ਸੱਚ, ਨਾ ਕੋਈ ਵੇਖਿਆ ਏ ਸੁਪਨਾ। ਕੀਤਾ ਆਪਣੇ ਹੀ ਰਾਮ ਵਿੱਚ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। ਕੀਤਾ ਆਪਣੇ ਹੀ ਰੰਗ ਵਿੱਚ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। ਜੀ ਗੁਰੂ ਮਾਤਾ ਗੁਰੂ ਦੇਵ ਕਰ ਉਪਕਾਰੀ ਨੇ। ਜੀ ਗੁਰੂ ਮਾਤਾ ਗੁਰੂ ਦੇਵ ਕਰ ਉਪਕਾਰੀ ਨੇ। ਜੀ ਵੰਡਦੇ ਸੌਗਾਤ ਤਾਂ ਬੜੇ ਉਪਕਾਰੀ ਨੇ। ਜੀ ਵੰਡਦੇ ਸੌਗਾਤ ਤਾਂ ਬੜੇ ਉਪਕਾਰੀ ਨੇ। दोनों हाथ ऊपर बड़े भाव से। ਸਾਨੂੰ ਸਤਸੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ ਨਾਮ ਵਾਲਾ ਰੰਗ ਰੰਗ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਚੜ੍ਹ ਗਿਆ। श्री राधे। ਮੈਂ ਤੇਰੀ ਪਤੰਗ ਦਾਤਿਆ, ਤੇਰੇ ਹੱਥ ਡੋਰ। ਕਿ ਮੈਂ ਤੇਰੀ ਪਤੰਗ ਦਾਤਿਆ, ਤੇਰੇ ਹੱਥ ਡੋਰ। ਹੱਥੋਂ ਛੱਡ ਨਾ ਦੇਈਂ, ਲੁੱਟੇ ਨਾ ਕੋਈ ਹੋਰ। ਹੱਥੋਂ ਛੱਡ ਨਾ ਦੇਈਂ, ਲੁੱਟੇ ਨਾ ਕੋਈ ਹੋਰ। ਹੱਥੋਂ ਛੱਡ ਨਾ ਦੇਈਂ, ਲੁੱਟੇ ਨਾ ਕੋਈ ਹੋਰ। श्री वृंदावन के बिहारी लाल की जय। हरि ओम। नारायण, नारायण, नारायण। अज्ज भगवान दी किरपा कन्नै साढ़ा एह् जग संपूर्ण होया। माता वैष्णो दी किरपा कन्नै, इस देवता दे आशीर्वाद कन्नै ते बड़ा सुंदर पूजा होई। पूजा करने कन्नै बंदे दा साल शैल लंघी जंदा, बड़ा शैल पूजा होई। तो भगवान दी किरपा कन्नै अज्ज अस जग गी विराम देआ दे आं। हून कन्या पूजन होना। देवियां जेह्ड़ियां न निक्की निक्कियां, ओह् जगशाला च चली जान कन्या पूजन। कन्या पूजन कन्नै ब्राह्मण पूजन होना। कन्या दा पूजन ते ब्राह्मणें दा पूजन। पैह्ले उ'नेंगी प्रसाद पाया जाग। जगशाला दे विच देवियां ब्हालो ते ब्राह्मण बी बठाओ। जेह्ड़े ब्राह्मण देवता न, उ'नेंगी पैह्ले प्रसाद, उं'दी पूजा, उ'नेंगी दक्षिणा देओ। फिर ओह्दे बाद च लंगर भंडारा खोलने आं, क्योंकि साढ़ा जम्मू ऐ, पैह्ले देवी दा पूजन होंदा। ते देवियां जिन्नियां बी हैन, जगशाला च चली जाओ, निक्की निक्कियां देवियां, कोई 100 हारी चली जाओ, 101। इं'दा पूजन होग, इ'नेंगी दक्षिणा दित्ती जाग, इं'दे पैर धोते जाग। जगशाला च चलो जिन्नियां देवियां न, ते ब्राह्मण बी उत्थै बठाओ, सेवादार जेह्ड़े ना दो चार, उ'नेंगी पैह्ले रुट्टी खलाओ, इ'नें देवियें गी बी ते ब्राह्मणें गी बी। हां, तो अज्ज असें जग पूरा होया ऐ। जि'नें जि'नें इस जग विच बड़ी ज्यादा सेवा कीती ऐ, सुनो हून एह् जरूरी गल्लां सुनने आह्लियां। जि'नें इस जग विच बड़ा ज्यादा सैह्योग आनंद करना असें, साढ़े जनकार चौधरी जि'नें पानी दी सेवा कीती ऐ पूरे 9 दिन जग दे विच, उं'दे नां दी ताड़ी मारो। में आखा दा कि अस पैह्ले दिन जिसलै इं'दे घर गे, ते इं'दी पत्नी ही, धर्म पत्नी घर हे, एह् निं सानूं मिले, ते ओह् बचैरी बोली, "महाराज, कि'यां आए?" में आखेआ, "पानिया दी कोई जरूरत पौग?" ते आखन लगी, "महाराज, पानी।" साढ़े जनकार सिंह होर, जि'नें बहुत सेवा कीती ऐ, तुसें दिक्खेआ जिन्ना बी पानी ऐ, भगवान, में आखा दा, इ'नेंगी बहुत ज्यादा लंबी आयु देवे, तंदरुस्त रौह्न और परमात्मा दी कमाई दे विच बरकत पाए। जि'नें इस शिव दे जग विच, रुद्र दे जग विच इन्नी सेवा कीती ऐ। फर्स्ट बंदा भगवान दे घर आए न, ते भगवान दे घर दे फर्स्ट आंदे न। तो एह् सेवा गै नहीं कीती असें। जिसलै अज्ज तू जग कोलू पैह्ले कोई 10 दिन कुंड बनाने हे ते इट्ट लेआननी, इट्ट साढ़े टीना सरपंच उ'नें फ्री भेजी दी ऐ कुंड बनाने वास्तै, साढ़े सरपंच टीना। तो साढ़े कोल उसलै कोई गड्डी नहीं ही ते असें इ'नें चौधरी साहब होरें फोन कीता, एह् आखन लगे, "महाराज, केह्ड़ी गल्ल कीती ऐ, तुस सिर्फ हुक्म करदे जाओ सेवा।" ते इ'नें इट्ट बी इत्थै पजाई, पानी बी रोज पजा दे न। बहुत सेवा कीती ऐ। में भगवान शंकर अग्गें प्रार्थना करङ, भगवान औंदे साला गी इं'दी कमाई जेह्ड़ी ओह् दूनी होई जाए ते ऐसियां सेवा करदे रौह्न और थुआढ़े चरणें दे विच लग्गे दे रौह्न। ते में इ'नेंगी सम्मानित करन लगा भगवान दा प्रसाद। साढ़े जनकार चौधरी, भगवान शिव इं'दे उप्पर बधी कृपा करे, पूरे परिवार उप्पर, क्योंकि इं'दी पत्नी ने आखेआ, "महाराज, चिंता नहीं करनी तुसें, एह् ते घर नहीं, चिंता नहीं करनी, जो कुछ चाहिदा होए फोन करी ओड़ना।" तो बड़े अच्छा मिगी लग्गा एह्, इं'दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। दूसरा, साढ़े पंडित रामधन है ना इत्थै बी? बुलाओ, आपे आई जंदे न। पंडित रामधन, उं'दी बी बड़ी सेवा पेई, जि'नें एह् जगह सत्संग घर लेई दान कीती ऐ, भी इत्थै सत्संग होन, जग होन, भंडारे होन। आखदे, मी सनाना कि भूमि दान कोलू बड्डा, जेह्ड़ा बंदा भूमि दान करदा ना, जिन्ना चिर ओह् धरती रौंह्दी ऐ, इन्ना चिर ओह् स्वर्ग दे बिच रौंह्दा ऐ। ते धरती ने ते जाना गै ना। तो बड़ा बड्डा कलेजा होंदा सत्संगकार। जिन्ना चिर इत्थै कीर्तन, सत्संग, पूजा पाठ होनी, ओह्दे पितरें स्वर्ग दे बिच आनंद लैना। ते शुक्र ऐ साढ़े वंश बिच ऐसा सपुत्र जम्मेआ। तो आखदे लोक इत्थूं लेई जोड़ा दे न, पर इ'नें अग्गूं लेई कट्ठा कर लेआ कुछ, अग्गें लेई भी कुछ बंदे ने कट्ठा करना चाहिदा। तो दोनें श्री पंडित रामधन और उंदी धर्म पत्नी पिच्छे मेरे कन्नै पूजा च भी बैठे दे रेह् 9 दिन, पूरा साथ देआ दे, पूरा सहयोग और बड़ा चाऽ, क्योंकि मैं परसों चौथ जेही इ'यां माड़ी जेही परीक्षा लेई, महां, "पंडित जी, कोई थुआड़े उप्पर दबाव ते निं ऐ? तुस मत इ'यां गै कुतै जगह बापस लेई लैओ, तुस रहो बहो, बच्चे थुआड़े न।" आखन लगे, "नेईं, जेह्ड़ी चीज दान करी ओड़ी, ओह् बापस निं लैनी।" क्यों? में आखेआ कि मेरे आह्ला गुल ऐ, तो उ'नें दान ते चलो 15 साल पैह्ले कीती ही, पर भगवान दी कृपा दे बगैर कुछ निं होंदा। हून इत्थै हर साल यज्ञ, हर साल। इस बारी ते असें सिर्फ इ'यां सैंपल लेआ, अगली बारी जेह्ड़ा जग होग, ओह् दुनिया दिक्खग कि कि'यै नेहा जग होंदा। इस बारी ते साढ़े कोल इन्नी व्यवस्था निं होई सकी, क्योंकि दिन थोड़े हे। मैं तीर्थ यात्रा पर चली गेदा हा, गेआ जी। उस्सा दिन ते मैं आया जिस दिन एह् जग शुरू होया। तो अगली बारी जग होग, जे भगवान शिव जी ने चाहेआ, शिव जी ने गै करवाना ऐ, ओह्दा गै जग ऐ। अगली बारी जग होग कि इत्थै इ'यां बाजार लग्गी जा करन कि बाकी कुंभ बनी जा। जि'यां कुंभ उप्पर जंदे लोक, गुढ़ा पत्तन गै कुंभ दा तीर्थ बनी जा। है गै अग्गें गै तीर्थ ऐ, ते साधु संगतें जरूर इत्थै तप कीते दा, तां इ'यै नेह् जग कीर्तन होआ दे न। तो मैं इंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। आए नहीं है साढ़े पंडित समाज, ब्राह्मण जिनें पूजा पाठ कीती ऐ, बड़े अच्छी विधि कन्नै मंत्र बोले, इन्नी शैल पूजा कराई ऐ कि ठंड पेई गेई, नंद आई गेआ। इ'नें ब्राह्मणें गी अस केह् देई सकने आं? अस ते इ'यां तिल फुल्ल दित्ता ऐ, पर एह् ब्राह्मण देवतें अग्गें मेरी प्रार्थना ऐ कि आशीर्वाद देइयै जान। जिनें जिनें भी अपना कोई तिल फुल्ल पाया ऐ, परमात्मा, हे ब्राह्मण देवता, उ'नेंगी आशीर्वाद जाए कि दूई बारी उं'दे अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न, खूब मता आवै, ज्यादा आवै। तो मैं इंदा भी धन्यवाद, बाकी सारी संगत दा, संगत ने बड़ी मदद की, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, क्योंकि इन्नी मिगी हीखी नहीं ही जिन्नी संगत ने करी ओड़ी। इसदा मतलब चार लंगर संगत ने करी ओड़े, हैं, सारे बेचारे बिच सेवा कीती, मिगी पता भी नहीं लगन दित्ता। मैं ते सिर्फ पूजा च बैठे दा हा। बड़े अच्छे लोक न, बहुत सेवादार न। बस इ'यां गै होवे ते इ'यां साढ़ा सनातन धर्म जागदा र'वै, भगवान दी पूजा पाठ करदे रौह्चै। क्यों कि भगवान दी पूजा पाठ करदे रौह्गे ते साढ़ा लोक भी बनग ते परलोक भी बनग। सारें दा गै मैं धन्यवाद करङ। साढ़े सुखदेव फौजी साहब, इ'नें भी बड़ी सेवा कीती ऐ, बहुत सेवा कीती ऐ। तन मन धन कन्नै, हर इक चीज कन्नै, दोनें जियें, मतलब, फुल सेवा कीती। तो लास्ट च कल इ'नें 21,000 रपेआ दान भी कीता ऐ जग दे विच। बाकी कम्म सारा कीता, ए टू जेड कम्म कीता, इ'यां मजदूरें आंगर लेखा मजदूरी दा भी कम्म कीता, बांस बढा दा, बल्लियां लिया दा। चलो, भगवान सुख शांति, परमात्मा तंदरुस्ती देवे। प्रार्थना कैली ते बहुत सेवा कीती ऐ। पंडित जी आए नी, ओह्दे बाद च मैं उ'नेंगी भी सम्मानत करङ जिनें जिनें लंगर कीता, क्योंकि भगवान दे घर ओह् अग्गें आई जाओ, क्योंकि एह् आशीर्वाद होंदा भगवान दा कि भगवान दे रजिस्टर पर थुआढ़ा नांऽ चला दा। तो साढ़े मुल्ख राज जी, साढ़े कर्ण होर, मदन लाल शर्मा होर, साढ़े दौलत राम जी, जिनें जिनें लंगर सेवा कीती ऐ, ओह् अग्गें आई जाओ। हैं, साढ़े श्याम लाल चक माजरे दे, हैं, साढ़े रवि जी, जिनें जिनें लंगर, सिंधु भी अग्गें आई जाए, हैं, सिंधु ने भी बड़ी सेवा कीती ऐ, क्योंकि एह् आशीर्वाद लैना होंदा। कुछ साढ़ियां माता ने जिनें बड़ी सेवा कीती, मतलब गोहा फेरेआ, फुलके बनाए, बेचारियां बहुत सेवा कीता। में हून गिनी गिनी दस्सां ते बहुत ज्यादा इ'नें सैह्योग कीता। अगली बारी तुसें इस यज्ञ दा फल मिलग, दिखगे ओ भी यज्ञ केह् होंदा। अगली बारी ते इ'यां होग जि'यां कुंभ लग्गी ऐ। ते साढ़े दौलत राम जी जिनें शुरुआत यज्ञ दी कीती ही, तो एह् गल्ल भी आखी, "साध जी घबराएओ निं, जिसलै कोई लंगर निं होग ते दोबारा मेरा पाई ओड़ेओ।" मतलब जिसलै कोई लंगर निं, तुसें चिंता निं करनी, जिसलै कोई लंगर निं होग ते मेरा नांऽ फिर लिखी ओड़ना। एह् साढ़े दौलत राम जी इंदे नारे ताड़ी मारो, क्योंकि एह् साढ़ा सारें दा कारज ऐ। एह् कोई इक बंदे दा थोड़े, अस सारे सनातनी आं। राम दा कारज ऐ, शिव दा कारज ऐ, बराबर ऐ साढ़े लेई। तो साढ़े पंडित रामधान हुंदी बहुत कुर्बानी ऐ भाई, जिंदी वजह कन्नै मी ते दौनें पति पत्नी गी हार पाऊं, क्योंकि शिव पार्वती दा रूप न, जिनें बेचारें सत्संग घर लेई इ'नें गै ओह् कीता ते सारे मौजां लै दे। दोए जने अग्गें आई जाओ। और इक गल्ल दिक्खो, जगह ते होआ जेह्ड़े होई, सेवा पूरी, पूरी सेवा। और कन्नै पूजा च भी बैठे दे, भले भले चाह् बनाइयै लेआना दे, काह्वा बनाइयै लेआना दे, ते बेचारे आखा दे, "महाराज, इ'यै लेआ जग म्हीना चलदा र'वै।" पंडित जी, चिंता निं, ओह् ते चलदे गै रौह्ने न, हून चलदे रौह्ने न। भगवान दी कृपा होई गेई ना, एह् सिर्फ असें रुद्र जग कन्नै जगह दी शुद्धि कीती ऐ, अग्गूं देवी देवता बठाई ओड़े न। तो साढ़े रामधान पंडित हुंदे नां दी ताड़ी मारो, बहुत उं'दा ओह् ऐ, उं'दी वजह कन्नै गै भाई सब कुछ ऐ। एह् भगवान शिव जी दे घर इंदा, एह् साढ़े पार्वती इंदी धर्म पत्नी बेचारी, माता लोई गै लाई लैओ, इ'यां कबीर ते माता लोई ही ना, इ'यां। उसी भेजो, भेजो। अच्छा, प्रकाशो, पाशो देवी, बहुत सेवा कीती ऐ भाई। होर भी कन्नै बेचारियां मातां बड़ियां हां, इंदे नां दी ताड़ी मारी ओड़ो, जेह्ड़ियां मातां हां। चलो, दिक्खो, फुलके बनांदियां हां ते अस सारे खंदे हे, हैं। फिर साढ़े भोला कुक, हाय हाय हाय, बहुत सेवादार। अग्गें आई जाए भोला साढ़ा जनरल भंडारी, सानू सारें गी रोज लंगर खलांदा हा भोला शर्मा। बहुत खुश होया, बड़ी सुंदर रुट्टी बनांदा। हां, तो एह् सेवादार अग्गें आई जाओ। साढ़ा भोला, मद्दी, काला, बिल्ला, विशाल, एह् मुड़े दिन रात सेवा करदे रेह्, दिन रात सेवा करदे रेह्। तो में इ'यै दिखदा रौह्ना, क्योंकि अस केह् करै, सिर्फ भगवान दे घर इत्थै भगवान दे रजिस्टरा पर नांऽ चला दा, जेह्ड़ा भगवान दे घर सेवा करियै उ'ऐ सेवा। महाराज जी, हनुमान ने सेवा करियै गै भगवान पाया। तो दूसरा, एह् जग शिव जी दी कृपा कन्नै संपूर्ण होया। हून ब्राह्मणें दे ते कन्या पूजन होआ दा उद्धर, कन्या पूजन ब्राह्मण करियै फिर असें लंगर खोली ओड़ना, सारे तुसें लंगर प्रसाद खाइयै जाना। जेह्ड़ी जेह्ड़ी सेवा बेचारियां मातां भांडे मांजदियां हां, दूआ त्रीया बड़ी सेवा करदी, में कोह्दा कोह्दा धन्यवाद करां, जे में करां तो एह् साढ़े भोला जिन्न बेचारे ने सारें गी लंगर खलाया। बड़ा अच्छा मिगी एह् हलवाई लग्गा। मी ते हून आखा दा कि इसी भी परमानेंट करी रक्खी लै, तीर्थें पर भी इसी लेई जा करना ऐ। ते बड़ा अच्छा, जिन्ने जग, त्रै जग ते साला दे मेरे होंदे, ते बड़ी शैल रुट्टी बनांदा हा, नजायज खर्चा भी हैनी करदा, इ'यां पूरा बराबर बराबर। बड़ा अच्छा मिगी एह् लग्गा। भगवान भंडारी, भंडारी दी पूजा होंदी ऐ महाराज, शाबाश, बहुत सेवा कीती। तो साढ़ा नामा आवा दा हून, नामा तुसेंगी पता ऐ कि दीया दूआ बालदा हा, जोत बालदा हा, ते इक दिन आखन लगा, "महाराज जी, मेरे अग्गें ते लून गै औंदा, कोई होर ते कुछ औंदा निं।" में ते लून गै कट्ठा करी। मामा साढ़ा, अज्ज मामेआ, शाबाश। दिक्खो, एह् इन्नी इन्नी उम्रा दे होइयै बेचारे सेवा करा दे न। में चाह्न्नां सारे सेवा करन, फिर मजा औंदा। एह् साढ़ा सारें दा मिलियै, अगली बारी भगवान ने चाहेआ ना, ते फिर दिक्खो केह् लीला लगदी ऐ। चले। ठीक है। तो थुआढ़ा सारें दा गै धन्यवाद, क्योंकि सारें गै सैह्योग कीता ऐ। ते हून अज्ज जग मुक्की जाना, फिर भगवान चाह्ग, जिसलै मुड़ियै कुतै बेह्ले 5-7 दिन होन, ते बेही जागे, फिर राम राम जपन लगी पौगे, साढ़ा केह् ऐ? जिसलै कुतै बेह्ले दिन होन, तो कल साढ़ा सतवाह् बेही जाना ऐ परमंडल दे कोल टकार ग्रां। परसों बौह्ना, परसों। कल थोह्ड़ा एह् समान समून जेह्ड़ा लेआंदे दा, एह् पजाना आश्रम, क्योंकि समान सारा एह् अरनिया आश्रम दा आए दा ऐ। गद्दे सद्दे, मैट सैट, दरियां सरियां, एह् बी फिर उत्थै पजाना ऐ। ते भांडे सांडे बी आए दे न। तो इस करियै कल असें दिन थोह्ड़ा कम्म शम्म करने लेई ऐ। परसों सतवाह् बेही जाओ, तुस अपने घरें दिक्खी लै करो, टीवी च लाइव चला दा होंदा ऐ। इत्थै ते थोह्ड़ी जेही, मतलब, जग दी टैंशन है ना, ते में सत्संग नहीं करी सकेआ, पर एह् जेह्ड़ा हून होना, ओह् तुस मजे कन्नै सत्संग सुनेओ, उत्थै मिगी टैंशन कोई नहीं होनी, उत्थै उ'नेंगी होनी जेह्ड़े करा दे होने। ते परसों सतवाह् बेही जाना बीरपुर ग्रां, ओह्दे कन्नै तकार परमंडल दे कोल, जेह्ड़ा 31 तरीक समाप्त होना। फिर 6 कोलू लेइयै ते 10-11 धोड़ी कठुए बौह्ना और 13 तरीक बेही जाना पठानकोट। तुस दिक्खा करेओ घर रोज सतवाह् का सत्संग होआ करने। तो एह् साढ़े बहुत अच्छे लड़के, शाबाश, दिन रात सेवा करदे। एह् नहीं, मजदूरी आह्ला कम्म भी कीता, बेचारें बांस भी बड्ढे, फ्री, कोई पैसा नहीं। फिर दिक्खो तुस, उस्सा दिना दे लग्गे दे न, क्हानियां भी कीतियां इ'नें, हैं, इट्टां भी सारियां ढोतियां। एह् दो जवान शेर चार जेह्ड़े हैन, एह् शेर गै लाई लैओ। इ'नें इ'यै आखेआ कि गुरु महाराज दा कारज करना असें, कोई एह् नहीं पैसा, सेवा, जित्थै भी कारज होंदा, एह् बेचारे पुज्जी जंदे न। तो में बड़ा खुश आं इं'दे उप्पर। एह् साढ़े बिल्ला जी इलैक्ट्रिशियन, जि'नें बिजली भी सारा फिट कीती दी ऐ इत्थै। एह् साढ़े मद्दी जी बेचारे बड़े अच्छे, पूरा लोहाइया कन्नै इ'नें अपना सैह्योग कीता, रुट्टी राट्टी बनाई ऐ। हून 15 दिन गेआ जी गेदे, उत्थै भी एह् मुड़े नौजवान सेवा करदे। साढ़े काला जी बहुत सेवा करदे न मेरे, जित्थै भी होवे एह् कन्नै जंदे न। तो हून साढ़े ओह् कुत्थै गे? बस। दूसरा, साढ़े पार्टी बैठी दी, इ'नें भी बड़ा बेचारे साथ दित्ता, दिन रात सैह्योग कीता। में सारें दा धन्यवाद करङ, थक्की गेदा में, सारें दा धन्यवाद करङ। हून तुसें इक भजन सुनो ते फिर आरती करने आं, फिर मुल्ख राज चौधरी, एह् साढ़े साढ़े एह् मुल्ख राज चौधरी हुंदा, जि'नें कल लंगर कीता हा, साढ़े कर्ण हुंदा, बड़ा बड़ा धन्यवाद। भगवान इं'दी कमाई च बरकत करे। आओ, हून दो टप्पे भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करने आं। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं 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 कमली, कमली। मैं सना दा हा, हून साढ़ा अप्रैल म्हीने धोड़ी बुक होई गेदियां डेटां। अप्रैल दे बाद जिसलै कुतै टैम लग्गग, फिर तुसेंगी दर्शन देगे, 2-4 दिन दा सत्संग करगे। यज्ञ ते करना गै करना साला दा इक बधिया, पर जिसलै मिगी बेह्ल लग्गग, क्योंकि मेरे कोल हून बदेसर होई गेई, पंजाब धड़ी, हिमाचल धड़ी, सारे जाने पौंदा। तो इस करियै जिसलै बी कुतै बेह्ल लग्गग, सनाई देगे तुसेंगी, फिर दो चार दिन फिर इत्थै सत्संग करगे। दिक्खो, मी ते सत्संग गै करना भाई, बाकी एड्डी दूरा आनियै मी केह् करी सकना 40-50 किलोमीटर पर? करना तुसें, मी ते सिर्फ भगवान दा नांऽ तुसेंगी सनाना ऐ, एह्दे कोला बद्ध में कक्ख निं करी सकदा। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली। साढ़े मुल्ख राज जी बहुत सेवा कीती, साढ़े लंगर भी कीता इ'नें चौधरी साहब होरें, तो 2100 रुपया भी हवन दी समग्री लेई दित्ता, ब्राह्मणें दी दक्षिणा लेई। मैं बड़ा खुश होया। बहुत इ'यै ले बंदे परमात्मा दे भेजे दे आए दे होंदे न, तो इं'दे नां ताली मारो। बहुत सेवा। साढ़े कर्ण होर, मदन लाल शर्मा हुंदे सुपुत्र कर्ण, उ'नें हवन च जिन्नी लकड़ी ही सारी उ'नें भेजी ते लंगर भी कीता। उं'दा भी बड़ा, उं'दे नां दी भी इक ताड़ी मारी। जि'नें जि'नें सेवा कीती ऐ भाई, उं'दे नां दी बजदी ताड़ी। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमले गुरां दे कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दे कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दे कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल, जय हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। ओए हारा मलिन मैं कमली कीता। हारा मलिन सब कमली कीता। मुरली कमली कीता। मुरली मलिन सब कीता। राधा मलिन सब कमली कीता। राधा मलिन सब कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, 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 रुल गई। कमली, कमली शाम दे कमली, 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 कमली। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। रोग ना लगा। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। एह् लाइव चला दा, लोक तुसें घरें टीवी च दिक्खा दे, सोचा दे होने किन्ना मजा लै दे। भाई दिक्खो, शिव जी दी जग ऐ, शिव जी दे दुआरे असें भांगड़ा ते मारना, जग दी अज्ज खुशी ऐ, भगवान दा कारज होया। तो जेह्ड़े घर बैठे दे होने, ओह् पछता जा दे होने, ते अस बी उत्थे होंदे ते मजा औना हा। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा, हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई, रोग ना लगा कोई। ओए आशा मां मंगल नल लाला, आशा मां संगल नल लाला, आशा मां मंगल नल लाला, आशा मां संगल नल लाला। तेरे जोगी होई, नी मैं कमले शाम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमले शाम दे कमले, नी मैं कमले। ओए मैं कमली शाम दे कमले, नी मैं कमले। जय हो। दी खातर पींघां पाइयां। नाम दी खातर पींघां पाइयां। सब सखियां ना झूटन आइयां। सब सखियां ना झूटन आइयां। जे शामां तुसीं आप नहीं आना। जे शामां तुसीं आप नहीं आना। साडी रीत किस कम्म दी, नी कमली शाम दे कमले, नी कमले, नी कमली शाम दे कमले, नी कमले, नी कमली शाम दे कमले, नी कमले। श्री राधे जय हो। जय हो, जय हो, जय हो। ओ हारां वाले ने सानू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी ओए। भुल्ल गए सौह्रे पेके नी ओए। आ शामां मैनू गल नाल ला लै। आ शामां सानू गल नाल ला लै। उजड़ी दुबई ना होवे, नी कमल शाम दे कमले, नी कमले, नी कमल शाम दे कमले, नी कमले, नी कमल शाम दे कमले, नी कमले, नी कमली, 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 कमली। जय हो। कमले, कमल शाम दे कमले, कमले, कमल शाम दे कमले, कमले। श्री राधे, हरि बोल। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। नच्चना पैंदा। होरां दे सामने नच्चना पैंदा। शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, जय हो। राधे। हरि बोल। जब हो जाइए गुलाम नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, जय हो। हरि बोल, श्री राधे, जय हो। श्री राधे। जब आप मिलाए अखियां तो अत्थरू वग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अत्थरू वग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए नच्चना पैंदा ਏ। सामनै होए शाख नच्चना पैंदा ਏ। सामनै होए शाख नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, श्री राधे। जब शाख नाल यारी हो जांदी, जब शाख नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। सामनै होए शाख नच्चना पैंदा ਏ। हाय, सामनै होए शाख नच्चना पैंदा ਏ। मूरत दुआरियां च नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। मूरत दुआरियां च नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानियां, अपने गुरां लेई हार बनानियां। हार पुआ के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। पुआ के अज नच्चना, पैरां घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाख खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामनै नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। शाख खातिर नच्चना पैंदा। सामनै होए शाख नच्चना पैंदा ਏ। सामनै होए शाख नच्चना पैंदा ਏ। बोलो शंकर भगवान की जय। तो हर साल इत्थै रुद्र जग होआ करग, जि'यां इस बारी होया, तो होना चाहिदा नेईं? पैह्ले हत्थ खड़े करो तां में आं। हैं? शाबाश। तो हर साल होआ करग, सारें दे सैह्योग कन्नै बधिया होग, इस कोलू बी बधिया। तो दूसरा, सारी किरपा इस देवता दी, मसान देवता दी। बड़ा बड़ा धन्यवाद इस मसान देवता दा, जिन्नै साढ़ा कारज जेह्ड़ा ओह् सफल बनाया। मेरी इ'नेंगी बी कोटि कोटि प्रणाम स्थान देवता दी, क्योंकि स्थान देवता दी किरपा कन्नै होंदा ऐ। हून सारे आरती करी लैओ, ओह्दे बाद च लंगर सारे खाइयै जाना। लंगर बने दा, तुसें कल बी सन्न डब्बरी धाम आखी दी ऐ, सारे मजे कन्नै खाना बी, बरताना बी शैल। हरि ओम जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। हर राम जयकारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी। बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर। बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। चरमें सृष्ट कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ करता यज्ञ हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर ते आदि। ओम अक्षर के आदि। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। अनंत शिवानंद स्वामी। अनंत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा, बोले नाथ महाशिव हर नाथ। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। भाई, 9 दिन होया हा असें इत्थै देवी देवतें गी सद्दे दे। अज्ज अस उ'नेंगी विदा करन लगे आं। जिदी जिदी देवता दी तुस जै बोलगे ओ ना, उन्न गै अपने अपने लोक गी जान लगी पौना, तुसेंगी आशीर्वाद देना। जै बोलगे ते आशीर्वाद मिलना। दिक्खो, हुन देवते जान लगे न, आशीर्वाद देइयै तुसेंगी। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमा उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपत महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म के जय हो। अधर्म का नाश हो। सतमाना देवी शिव का जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा मसान देवता दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी हर हर महादेव। शिव शंभो। सारे लोग मजे कन्नै प्रसाद।